सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। उत्तर प्रदेश में जोगी के साथे 2 गो उप मुख्यमंत्री और 50 गो मंत्री लेलन शपथ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी और बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार के साथे कैकन गो केंद्रीय मंत्री और दोसर राज्य के उप मुख्यमंत्री शपथ ग्रहण समारोह में शामिल होलन। पूर्व विमानन मंत्री सांसद राजीव प्रताप रूढ़ी दिल्ली से विमान उड़ा के मंत्री सभा के लखनऊ लैलन। बिहार में जातीय जनगणना के लेके विधानसभा में होयल हंगामा। आंगनबाड़ी सेविका सभे अपन मांग के लेके पटना में कैलन जोरदार प्रदर्शन। पूर्व मुख्यमंत्री जीतन राम मांझी विधानसभा में मगही में अपन बात रख के मगही के मान बढ़ौलन। बिहार में बिजली के दर ई बच्छर न बढ़ावल जायत। रामपुर हॉट हत्याकांड के सीबीआई से जांच के आदेश कलकत्ता हाईकोर्ट देलक। मालवाहक जहाज से 5 गो ट्रक फिसुल के गंगा में गिरल। 8 आदमी के मौत के है आशंका। रूस यूक्रेन के बीच लड़ाई के आज 31वां दिन है, कोई झुकेला तैयार न हथन। श्रीलंका में महंगाई एकदम से चरम पर पहुंच गया। चीनी 290 रुपये किलो त चाउर 500 रुपये किलो भेटा रहा है। पेट्रोल के दाम में 50 रुपया त डीजल के दाम में 75 रुपया के एक वृद्धि हो गया है। अमेरिकी राष्ट्रपति बाइडेन कहलका है कि यूक्रेन पर रासायनिक हमला के जवाब वो रूस के देता। पाकिस्तान में इमरान के खिलाफ अविश्वास प्रस्ताव 28 तारीख के लावल जाए। अतिक्रमण के खिलाफ गया और टेकारी में चलल प्रशासन के बुलडोजर। पटना में 30 लाख कैश के साथे गुरारू के पंकज कुमार के पुलिस गिरफ्तार कैलक। गया के स्वराजपुरी रोड में एगो ऑटो चालक के पीट पीट के लोग हत्या कर दलन। एकर विरोध में मोहल्ला के लोग रोड जाम कैलन और आगजनी भी कैलन। गया औरंगाबाद सीमा पर नक्सली सभे कैकन गो आईडी विस्फोट कैलन है। अब कुछ खेल के समाचार। महिला वनडे विश्व कप में ऑस्ट्रेलिया बांग्लादेश के 5 विकेट से हरा के सेमीफाइनल में अपन जगह बना लेला। आज से आईपीएल शुरू हो रहा है। ऑस्ट्रेलिया 24 बच्छर बाद पाकिस्तान के जमीन पर पाकिस्तान से टेस्ट जीत लेलक। फीफा विश्व कप में 4 बेर के चैंपियन इटली ई बेर न खेल पौतक। जहाँ तक मौसम के सवाल है, गर्मी धीरे धीरे बढ़ रहा है, सूरज भी गर्म हो रहा है। गर्मी से बचा, बाकी कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क जरूर लगाओ। चली चली अपने सभी के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।